कबीरा, जब हम पैदा हुए, जग हँसे हम रोए, ऐसी करनी कर चलो, हम हँसें जग रोए। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमो ज्या वेद प्रतिपाद्या, जय जय संसवेद्या आत्मरूपा, देवा तूचि गणेशु, सकलार्थमती प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासु अवधारिजो जी। अशा पद्धतीती साधू संतेन गणपतीन हा ये शब्दरूपी वंदन करतानी मार दी भजनेर म सादर करेवाळो छूं। कारण जन्मेन आयो जीव जायेवाळो। अरे जन्मेन आयो जीव जायेवाळो, कुण रेगो करन तू रेवाळो? कुण रेगो करन तू रेवाळो? ए जन्मेन आयो जीव जायेवाळो, कुण रेगो करन तू रेवाळो? कुण रेगो करन तू रेवाळो? ए राजा चले गे, महाराजा चले गे। बोल, बोल। जमी म गडगे, कोई अमर वेगे। ओन भूले तरी कोनी भुलायेवाळो, कुण रेगो करन तू रेवाळो? कुण रेगो करन तू रेवाळो? ए राजा चले गे, महाराजा चले गे। बोल, बोल। जमी म गडगे, कोई अमर वेगे। नाम भूले तरी कोनी भुलायेवाळो, कुण रेगो करन तू रेवाळो? कुण रेगो करन तू रेवाळो? ए जपी तपीन कोनी छोडो रे मरण। बोल, बोल। चलगे तो कोनी होटो आये परण। ओरो कार्य हर दे म आयेवाळो, कुण रेगो करन तू रेवाळो? कुण रेगो करन तू रेवाळो? आहो, जन्मेन आयो जीव जायेवाळो। हाव। कुण रेगो करन तू रेवाळो? कुण रेवाळो छ? कोई जो कोनी। जन्मेन आयो छ। हाव। जन्मेन आयो जीव जायेवाळो। जायेवाळो। कुण रेगो करन तू रेवाळो? हावनी। जपी तपीन कोनी छोडो मरण। हा, हा। चलगे तो कोनी होटो आये फरण। हाव। जे चलेगे तो होटो फरण कोनी आये, मेरे सज्जनो। करतानी कीर्तीरे सारू लोक दिने बलिदान। हा, हा, हा। केरो सुरेश सेन हात जोडन। ए बोल, बोल। असो मोको दुबार कोनी मळेवाळो, कुण रेगो करन तू रेवाळो? कुण रेगो करन तू रेवाळो? ए, केरो सुरेश हात जोडन। बोल, बोल। कीर्तीरे सारू लोक दिने बलिदान। ए, वा, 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 वा। असो मोको दुबार कोनी मळेवाळो, कुण रेगो करन तू रेवाळो? अरे जन्मेन आयो जीव जायेवाळो, कुण रेगो करन तू रेवाळो? हा, जन्मेन आयो जीव जायेवाळो। हाव। कुण रेगो करन तू रेवाळो? पछ जपी तपीन कोनी छोडो मरण। हाव। मरण किनी छोडो कोनी करतानी केरो सुरेश हात जोडन। हा। कीर्ती सारू लोक दिने बलिदान। हा। आसो मोको पुन्हा कोनी मळेवाळो। ई मनख्यारो जन्म आसो सुंदर छ, ई जन्म आपणेन दुबार मळेवाळो छेनी। करतानी चालू विषय पर सावित्राबाई परसराम चव्हाण, ई हमारे मातोश्री नानकी बेटी म्हणून सामती 101 रुपया दस। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। आज आपण आता जमेचा महाराज। हावनी। केरे सारू ह्या ये याडीरे निमित्तेती। हाव। तो याडी पाच बेटा आणि दी बेटी। हा। एनरो असो सुंदर परिवार। हाव। तो परिवारेन छोडतानी आज याडी आपणे माईती चलेगी करतानी आपणेन सुनो सुनो लागच मेरे सज्जनो। आणि ओरे निमित्तेती आज आपण जमेचा आत। हावनी। करतानी भजन कच। कारण ये चालू भजने सांभळन कार्तिक श्रीराम चव्हाण, हमारे सरदार, हमारे भाईर छोरा, उणु सामती 51 रुपये दिनो। धन्यवाद, धन्यवाद, ओन सेवा भार आशीर्वाद। करतानी केर छा, ई याडी आज तम हमेन सेन छोड़न चलेगी। चलेगी, चलेगी। और आया सो जाएगा राजा रंक फकीर। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने मोठे मोठे लोक मरन चले गे, सोबत काही कोनी लेगे। लेगे कोनी। तो आपण भी तमाम सोबत काही ले जायवाळ कोनी मेरे सज्जनो। हा। करतानी चालू विषय पर ए भजनेन सांभळण, ए मातोश्रीरो नानक्या बेटा त्रिमक रूपला राठोड, पोलीस कॉन्स्टेबल मुंबई, हमारे काका सामती सुद्धा 201 रुपया दिनो। धन्यवाद, धन्यवाद, दोनों सेवा भार आशीर्वाद। कारण याडी आज या परिवारेन छोडन चलेगी। हाव। खूप कोई वर वर्णन किदे, करतानी एक और भजन कच, काही कच आकू। हा। दन डुबगो रात उकलगी रे मारी। नानी देवेती जन्मलगी रे। दन डुबगो रात उकलगी रे मारी, नानी देवेती जन्मलगी रे। दन डुबगो रात उकलगी रे मारी, नानी देवेती जन्मलगी रे। दन डुबगो रात कलगी। हावा। मारी नानी देवेती जान मलगी। आज आपण आतच आकू, हा। परंतु आपण नानी, हा। आज स्वर्गेर माई देवेर दरबारेर माई छ मेरे सज्जनो। हावा। करतानी चालू विषय सांभळन शंकर रूपला राठोड, ये याडीरो मोठो बेटा, उणु सामती 101 रुपया दिनो। धन्यवाद। उणुर साथोसाथ गुलाब रूपला राठोड, नानीर चौथे नंबरेर बेटा, हमारे आमदार फुफा सामती सुद्धा 101 रुपया आहे। धन्यवाद, धन्यवाद। दन डुबगो रात उकलगी रे मारी, नानी देवेती जन्मलगी रे। दन डुबगो रात उकलगी रे मारी, नानी देवेती जन्मलगी रे। ए काडी काडी जमा किदी बंधाना की घर। बोल, बोल। रंग लगाई घरेन जोरदार। जसो चिमनी को फाटालो मेलगी रे मारी, नानी देवेती जन्मलगी रे। दन डुबगो रात उकलगी रे मारी, नानी देवेती जन्मलगी रे। ए काडी काडी जमा किदी बंधाना की घर। बोल, बोल। रंग लगाई घरेन जोरदार। जसो चिमनी को बाठालो मेलगी रे मारी, नानी देवेती जन्मलगी रे। दन डुबगो रात उकलगी रे मारी, नानी देवेती जन्मलगी रे। काडी काडी जमा किदी, हाव। बंधाना की घर। हा। रंग लगाई वो घरेन जोरदार। वा, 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 वा। जसो चिमनी खोपा ठालो मेलगी रे मारी, नानी देवेती जान मलगी। चिमनी काई करच सुभाष भ्या? हावनी। चिमनी, हा। ओरे पिलान जन्म घाले रे टाइमेन। हा। एक मिन्हाती ओर तयारी चालच। या ती एक खडेर काडीला, हाव। वते ती एक खडेर काडीला। अन आशे जागे पर खोपा घालच सुभाष भ्या। हा। वावडी भरी येणु काळभूर जळथळ वावडी भरी रच। हा। बारकीस फांदी वो वावडी रे माई रच अन वो वावडी पर, हा। वो पाणी रे माई ऊ चिमणी खोपा घालच। हा। कहा? आणि वोत कहा घालच? ओर एक कारण छ, हा। की आपण जर एवढी कती जर खोपा घाल दिनी, हा। तो वते ती कोई पटकन तोडन लिया है। हा। पण हेटे ती पाणी भरोच, हा। आणि वो पाणी रे वची वचा जे खोपा घालच की आता कोई तोड सक कोनी। हा। करतानी वस हमार नानी काडी काडी जमा करतानी असो परिवार सजाई, हा। आणि शेवटी पिलपिला काढले जार बादेम चिमणी जसो खोपा ठालो कर जावछ, हा। वसो हमार नानी आज ओर 101 लोकुरो परिवार छ, वतरा परिवारेन छोडतानी उ देवेन मलगी, देवेन। करतानी चालू विषय पर स्वराज श्याम चव्हाण, हमार नानक्या भाई, उनुर छोरा सामती 101 रुपया आणि शिवम अंकुश चव्हाण, हमार भाणजे सामती, ओर सामती भी 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। उनुन सेवा भार आशीर्वाद। आणि वनुर साथोसाथ श्याम शंकर राठोड, हमारे फुफा सामती सुद्धा आणि याडीर पोतो, उनु सामती 50 रुपया आणि हरिभक्त पारायण नितीन महाराज लिंबोणेकर, हा, वनू सामती सुद्धा, हा, 51 रुपये दिनो। धन्यवाद, धन्यवाद। दन डुबगो रात उगलगी रे मारी नानी देवेती जान पडगी रे। दन डुबगो रात उगलगी रे मारी नानी देवेती जान पडगी रे। ए कोडी कोडी करतानी कमाना की धन। सुंदर परिवार सेरो बनाना। सेन मुंडेती मीठो दाग बोलगी रे मारी नानी देवेती जान पडगी रे। दन डुबगो रात उगलगी रे मारी नानी देवेती जान पडगी रे। ए कोडी कोडी करतानी कमाना की धन। सुंदर परिवार सेरो बनाना। सेन मुंडेती मीठो दाग बोलगी रे मारी नानी देवेती जान पडगी रे। दन डुबगो रात उगलगी रे मारी नानी देवेती जान पडगी रे। आहो। कोडी कोडी करतानी कमाना की धन। हाव। सुंदर परिवार सेरो बनान। हा, हा। नाते पोतेन प्रेमेती बोलगी रे। हो, मारी नानी देवेती जान मलगी। वा, वा, वा। देखो, सुभाष भिया, कराई कराई देखानी हम। मारुती कन जर पंगत विय, हा, डोकरी जनाताणी चालती ती नी। हाव। मारुती कनेर पंगत डोकरी खान डिगरी आव सुभाष भिया। हा। आणि काई कर मालम छ काई? सुरेश, लारेर पंगत हेगी छ क लो खारे छ क संपगो? कोनी दादी, खारे छ। अरे, मार शंकर कोनी कहू, मार शंकर यार घरेर तो घणे जो खेते माईती जल्दी कोई आयेज नी, वो खायन गे कोनी काई कहू ने वाढन तरी लिया। आणि मारो गुलाबेर घरेर भी कोई आय कोनी हणू आजी। से पाची बेटारो सुद्धा वो हरद कर आणि कोई खायन गे कोनी काई को। अतरा से पर ध्यान रखाड़ा सेर घरे घरेर माई जाताणी, हा। उ याडी काई कर सुभाष भिया। उन वाटा अब कोई आय नी काई को जल्दी खेते माईती, कारण खायन जाव आणि वो पात्रवाळी मो वाढन लाव आणि सेन थोडा थोडा द। जसो चिमणी सेरे चोचीर माई बीज लाताणी जसो सेन खराव छ। हा। वसो हमार नानी सारी नानक्या मोठे पर सेर ध्यान रखाड़ी आणि सेन चिमणी दाखल खाणो खराताणी आज सेन आछो परिवार बनाताणी चलेगी, बनाताणी। करताणी चालू से पर रुक्मिणबाई शंकर राठोड, हमार याडीर बोडी वणू सामती 101 रुपया आणि सामकाबाई गोपीचंद राठोड, याडीर पोत बोडी वणू सामती सुद्धा 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वणूर सातोसात। हा, रणजित गुलाब राठोड 100। रणजित गुलाब राठोड वणू सामती 50 आणि संजय गुलाब राठोड हमार साळे सामती 51 रुपये दिनो। धन्यवाद, धन्यवाद। वणून सेवा भायार आशीर्वाद। रुद्रांश शिवराम राठोड, याडीर पडपोत वणू सामती सुद्धा 101 रुपये दिनो। धन्यवाद, धन्यवाद करता। पाच बेटा वो जलमेन लाई। एक बेटा वो पोलीस बनाई। ओर कीर्ति जगे माई फेलगी रे मारी नानी देवेती जान मलगी रे। दन डुबगो रात उगलगी रे मारी नानी देवेती जान मलगी रे। ए पाच बेटा दी बेटी जलमेन लाई। ओ एक बेटान ऊ तो पोलीस बनाई रे। ओर कीर्ति जगे माई फेलगी रे मारी नानी देवेती जान मलगी रे। दन डुबगो रात उगलगी रे मारी नानी देवेती जान मलगी रे। आहो। पाच बेटा दी बेटी जन्मेन लाई, एक बेटा ओरो पोलीस बनाई, हा, पछ ओर कीर्ति जगे माई फेलगी रे मारी नानी देवेती जान मलगी। आसो सुंदर परिवार बनाई आणि सेन छोडन शेवटी आयास हो जाएगा। जसो आई ती वस हमार नानी चलेगी, परंतु मरावे परी कीर्ति रूपी वरावे और कीर्ति जगेर माई अमर वेगी। आणि आपण भी तम हमार सेर कीर्ति जगे माई अमर रेचाव महाराज। आपण सारी वात आपण कन भरपूर छ, आज हमार पोलीस कन काही कमी छेनी। जो पाच भाई छ, दी बेटी आणि पाच बेटा से भरपूर छ, सारी वातेती सेरो आनंदी आनंद छ। पण आज वणून फक्त एकच वातेर गरज छ। याडी आणि बाप, बाप चलेगो जेन मसत दन वेगे, परंतु याडी बोलता बोलता हसता हसता चलेगी। हाव। आज फक्त हमेन हाव मूर्ती देखेन मळेवाळ छेनी, कारण साधू संत उल्लेख किदे सुभाष महाराज। स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी। याडीर माया अतरी हो अचाट छ मेरे सज्जनो, याडी सरीक माया आपणेन दुमार कती मळेवाळ छेनी। करताणी याडी याडी केताणी बलाव, याडी पगे पगे मार धाव। याडी याडी केताणी बलाव, याडी पगे पगे मार धाव। याडी याडी केताणी बलाव, याडी पगे पगे मार धाव। याडी पगे पगे मार धाव। नऊ मिना नऊ दन पेटे मा वगाई, नऊ मिना नऊ दन पेटे मा वगाई, नऊ मिना नऊ दन पेटे मा वगाई, नऊ मिना नऊ दन पेटे मा वगाई। ए नव नाडीरो तोन दूध पराई, नव नाडीरो तोन दूध पराई। जन्म देन दुनिया वताव, याडी पगे पगे मार धाव। याडी याडी केताणी बलाव, याडी पगे पगे मार धाव। ए, नऊ मिना नऊ दन पेटे मा वगाई, नऊ मिना नऊ दन पेटे मा वगाई, नऊ मिना नऊ दन पेटे मा वगाई। नव नाडीरो तोन दूध पराई, नव नाडीरो तोन दूध पराई, नव नाडीरो तोन दूध पराई। हरि ओम। जन्म देन दुनिया वताव, याडी पगे पगे मार धाव, याडी पगे पगे मार धाव। याडी याडी केताणी बलाव, याडी पगे पगे मार धाव। आज हमार पोलीस काकारो घर, ओन कलप कोनी लागी करैया को। हाव। ओन कलपेर गरज कोनी री। हाव। वो घरेती तो आतेच ताणी सारी घर हाव ताबेर माई रखाडी, हा काडी काडी जतन किदी, परंतु आज, हा, ओर घरेन कलप लागेवाळ हे। कहा को घरेर रक्षण करेवाळो रखवाली चलेगो मेरे सज्जनो। हा। करताणी याडी पगे पगेर माई हार धावच मेरे सज्जनो करन। हा। बाळपणे मा तारो, बाळपणे मा तारो पुरा मेली लाड, बाळपणे मा तारो पुरा मेली लाड, बाळपणे मा तारो पुरा मेली लाड। ए, एक एक दन याडी पाणी पर काढ, एक एक दन याडी पाणी पर काढ, एक एक दन याडी पाणी पर काढ। ए, सोत भूक रेगी तोन खराव, याडी पगे पगे मार धाव, याडी पगे पगे मार धाव। ए, बाळपणे मा तारो पुरा मेली लाड, बाळपणे मा तारो पुरा मेली लाड, बाळपणे मा तारो पुरा मेली लाड। एक एक दन याडी पाणी पर काढ, एक एक दन याडी पाणी पर काढ, एक एक दन याडी पाणी पर काढ। सोत भूक रेगी तोन खराव, याडी पगे पगे मार धाव, याडी पगे पगे मार धाव। ओ हो हो हो। बाळपणेम तारो पुरा मेली लाड आणि एक एक दन याडी पाणी पर काढ। हा। ये जेदन याडीन, हमारे नानीन, ओ टाइमेन 72एर काळेन माई पाच बेटा आणि दी बेटी पोसेर छ, तो एक एक दन निस्ता पाणी पर काढे। हाव। पण स्वतः भूक रेगी तोन खराव, याडी पगे पगे ए महाराज। याडी बेटा सारू काई करत महाराज? हा। बारा भाटान नवस करे। हाव। बारक्या छोरान जर मोरची वेगी नी, हो, तो टाइमे पर खाय। आणि ज्यादा खाली तो आजी छेरेन लग जाय। करतानी ऊ काय कमी खावछ, टाइमे पर खावछ, आणि याडी पेटेर असो कोई कष्ट लछ, आपण, याडी आपण उदर पोषण कर, स्वतः भुक रे जावछ। घार फिरे आकाशी त्याचे चित्त पिल्यापाशी। घार आकाशेम रछ। वस हमार नानी आज जरी स्वर्गेम हेणो, पण सासी कूचू की वोरो 101 जो परिवार छ, वो पर सेरो नजर छ, नजर। करतानी ये भजने सांभळन आशाबाई, अंसाबाई, कैलासवासी अंसाबाई संपत राठोड हमारे फुफी सामती 101 रुपया आणि बाबाराव गणपत राठोड याडीर पोतो उण सामती सुद्धा 51 रुपये देऊन धन्यवाद, धन्यवाद। आणि ओणूर सातोसात संतोष प्रेसराम चव्हाण याडीर पोतो उणू सामती सुद्धा 101 रुपये दिनो, धन्यवाद, धन्यवाद करन। कडे पर लेन याडी खेतारी मा जाव, कडे पर लेन याडी खेतारी मा जाव, कडे पर लेन याडी खेतारी मा जाव। ए, झोळी म घालन तोन कामे मा गुदाव, झोळी म घालन ऊ तो कामे मा गुदाव। पाना फुटो परान चली आव, याडी पगे पगे मार धाव, याडी पगे पगे मार धाव। ए, बाळारो दुखेन लागो वर पर धास, बाळारो दुखेन लागो वर पर धास, बाळारो दुखेन लागो वर पर धास। बार भाटारो याडी किदी नवस, बार भाटारो याडी किदी रे नवस, बार भाटारो याडी किदी नवस। याडी जीवेन तोडी तोडी खाव, याडी पगे पगे मार धाव, याडी पगे पगे मार धाव। ए माता मावलीरी माया जगेती छ न्यारी, माता मावलीरी माया जगेती छ न्यारी। स्वामी तिन्ही तालेरो वो याडीती भिकारी, स्वामी तिन्ही तालेरो वो याडीती भिकारी। दास सुरेश भजने म गाव, याडी पगे पगे मार धाव, याडी पगे पगे मार धाव। याडी याडी केतानी बलाव, याडी पगे पगे मार धाव, याडी पगे पगे मार धाव। आओ, हो, हो, हो। कडे पर लेन याडी खेतारी म जाव। कामेम गुतागी तो, हो, झोळीम घालन ऊ कामे माही गुता जाव। जना पाना फुटो परायन चली आव। हा। याडी पगे पगे मार धाव। पच आस याडीर माया, माता माऊलीर माया जगेती छ न्यारी, स्वामी तिन्ही तालेरो वो याडीती भिकारी, दास सुरेश भजने म गाव, याडी पगे पगे मार धाव। याडीरो उपकार अतरा छ मेरे सज्जनो आपणे पर, करतानी वोरो उपकार आपण पगेर, आपण पूरे शरीर चमडा काढतानी जरी याडीन चप्पल शिडाय तो उपकार फिटेवाळो छेनी। पच याडीर माया जगेर माया अगाध छ। करतानी चालू विषय पर हमारे याडीर माया हमारे पोलीस साहेबेन खूप काही हरदाव छ। करतानी हमारे पोलीस काका सामती याडीर नानक्या बेटा उणू सामती पुनश्च 200 रुपया दिनो, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भावना संसारेम सुखी रखाड आणि याडीरो छाया छत्र पुनश्च शिवणे पर पाची भाई पर दी बेटी पर जो ओनेर परिवार छ, से पर छाया छत्र र आणि याडीरे आत्मान त्रिकाल शांती मळो अशी ईश्वर चरणी प्रार्थना करू छु। आणि मारो कार्यक्रम आता बंद करू छु, का तो मार लार जास्त लगाम छ। हा, लोक के महाराज तम लोकून टाइम देरे करन तमस सिलक लेल दे काही कोनी। मात्र मार कार्यक्रम मज पामरासी काय थोर पण बाईची वाण पायी बरी। हा, म एक तमार पामर छु, तमार से वडीलधारी मंडळ छो, मार कंती शब्दीरा शब्द वेगो विय, मन माफ कर लीजो करन। धने धने रा प्रभु तारी माया, धने सेवालाल बोला। लंगडो चढ रे गड मुको बोले कार्यक्रम बंदच करेवाळो छू, पण आपण जेर सारू बेठे छन महाराज आता। जेरो नामेरो आज भजन छ, आज आपणो हाई भजन आपणेन कामी कतई न पडी चा। आजेरो भजन हमार जो मातोश्री जो स्वर्गवास वे मेली छ, आजेर भगवानेर सेर कळकळेर विनंती छ करतानी सेवेन, म भजन बंद करेर अंगाडी सेवेन विनंती करू छु की सेवेन ऊंच हात करो आणि याडी सारू जत्रा आपण अंतकरणे माईती जत्रा प्रेम छ, वत्रा प्रेमेती ओ भगवान परमात्मान आरोळी मारो, सेवालाल महाराजेर जय करो न म मारो कार्यक्रम बंद कर दू। सेवेन ऊंच हात करो, जेन हात छ जको ऊंच करो। हा, जेन छे जको मती करो। हमन आमदार फूफा घडी घडी हाई प्रश्न विचारत, तम हानू का को छो? बादेम क्या बघून घे। हा, सेवेन ऊंच हात कर दे। बोलो सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की, जगदंबा याडी की जय। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।